लाके सुगुरताना काय लेले आहे हे मुडे काय काय किया मासा करतो पाणी मासा गेला हा आज आपण जा की मासा भी काय दुखा सुगुरती ओ दारगन के बार उसने की बोलले छे होई जागले जरा गड्या खाली माझ्या आकांक्षारखी देतो त्याला करे आला शिकान शिरे काय फाय शेकता वय साधा राहिलो ना एकटो हे बुरे এই সেট আপনি এই সেট মাছ ধরি তা ডুয়ে মাসুম ভাই ওই যে মাছ ধরি ওলার মধ্যে ওই তো আর একদিন মাছ ধরি তা ডুয়েছে বার বুঝলো সারাদিন যতন দাগো মন সার দশ না দই বানায় বেশি কয়জন কাইল কাম মাছ সব মাইরে লাগবে কান্নার ভিতরে হয়েছে দিয়া।